बलमुआ जहिया जाए कर है मौगी से कहले कि हो अब हम जाए बगले में स्टेशन बा माने की जगह करछुई बा आइयो देखो जगह नाम वैसन सरकार के एकरा संगे मदद भी बा कर छुई कर माने हाथ होला जैसे स्टेशन पर ब्रेक लगाई हाथ बढ़ाई बतेले छूट गई पकड़ाई ना ओकर इचुई धरबे तिले मायरा तार हाथ छुई कर छुई ना तार हाथ छुई चलते भी तने झूठ जीरा दे ओ जी कौन गाड़ी रोकेले काठ गोदाम जीरा के फोरन खाना में दियाला ठंडा तरकारी लौकी में कोहड़ा में ओई से उहे गाड़ी ओ जी रोकेले जाना के मतलब केहू कहइए हैं मैरावा ओकरो संधि विशेष सुनबा का मैं रवायाई ना मैं खड़ा हूं आगे चल जाबा बन कट बनवा की कट मार के भगल बबुआ जान जाइए उहे मौगी का कोलस की लिट्टी बना के मरीचा पका के अब बांध के दे बलमुआ है रास्ता में खा ले के दिहल मत का ना रहुआ के देव जीव जा का ना खराब बा बाथरूम उतरूम जाए के होई त केहू के गेठड़ी दिखा दे ना तो बड़ा कुकुर चढ़ेले सो ऐसा ऐसन भी यात्री बड़े जहां खाना धोइले रहे राउर खाना खाड़ के खाली जैसे जितना कलाकार बाबा देखो तनी हमरा में अच्छा गोड़ लगे तनी बाबा केला महाराज से हमरा कते हेमे रहिले लमहर कहां जगह से है हेमे रहिले त यहां के जायब कहां बाबा के तो से पुरस्कार मिल गोड़ लगे तनी अब जैसे बाबा रुगे से कह देतन है जितना झाल बजाओ तलू हां जी ए नाल हारमोनिया ढोलक जौन हां ये हमारा संगे कहीं बाहर जाला लो कलकत्ता पंजाब दिल्ली असम गुजरात मुंबई अच्छा इलो अपन खाना खाई जाला अच्छा आ हमरा लगे आ जाला अच्छा ब्याजी कुछ खाना उना नहीं खेल घर से अपन ना ले रहल हो उ तो सीमाने खा गए हमार घिच गाज के खा जाइलो अपन बचा लीलो भगवान का ऐसा कृपा बा लो करुआ जा लगाइए बा फेंक देला हमर तो सद गई लेकिन तहार तो फेंका गई पहले आके यहां के खा के जाइले उहे स्टेशन पर मौगी बैठल बिया ट्रेन आई सिटी मरलस लेके चल गई मौगी हाथ ढिला के कहतिया जाए एक दिन जाके मौगी रोज जंगलवे तर बैठत है कि जन ट्रेनवा लेके गइल बिया वही पर हमर बलवे एक दिन आई है रोज गाड़ी आवतिया जातिया आवतिया जाते सिटी मारतिया लेके बलमुआ उतरत नहीं के जंगले पे बैठ के बेचारी रोतिया सीटी बजा के दिल धड़कावे सीटी बजा के दिल धड़का के हमें भरमा किरलिया रोज आवेले बलमुआ ये सखी रोज रेलिया होती है लेकिन रेलिया पर रेलवा नहीं खड़ा सीटी बजा के दिल धड़का के सीटी बजा के दिल धड़का के अरे हमें रुवाले किरलिया रोज आवे बलमुआ कब किरलिया रोज आवे बलमुआ कब सिटी बजा के दिल धड़का के सिटी बजा के दिल
रेलिया रोज आवे बलमुआ कबो ना रेलिया रोज आवे बलमुआ कबो ना आवे टेकनिया निवासी हमारा शंभू मिश्री बाबा 100 रुपया देने महाराज जी के गुण लगता है। श्री नरेंद्र पांडे जी 500 रुपये दलमनी महाराज जी का हम गोड़ लागत नहीं महादेव से निवेदन करो बाबा जी खातिर बाबा जी के पद पति समान समान बना रहे। नरेंद्र विजेंद्र में अंतर क्या है? नरेंद्र विजेंद्र सुरेंद्र हरेंद्र नागेंद्र देवेंद्र ये सब कोई मौसी का लड़का है। खासे न तो पितिया रोज रोज पीड़ा जुही अपना बलम रोज रोज पीड़ा जुही अपना बलम के से जी अब जो हमानी के अलम के जो रोज दुआरी नैना धारी रोज दुआरी नैना धारी बड़ा रुबावे रेलिया रोज आवे बलमुआ कबो ना बलमुआ के कोई रे लगा लइका सजनवा के कोई रे लगा कहिया ले आई घरे लौटी सोगपा पिया विजेंद्र सोचल अंदर सैया विजेंद्र सोचल अंदर बड़ा रुबावे इरेलिया रोज आवेले बलमुआ कबो नहीं
10 मिनट कथा सुनी।